अस्सलामुअलैकुम या अली मदद अतहांजो दिल अज़ीज़ ऐं प्यारो अदाकार साजिद अली ख़ान मंगणार पियो ॻाल्हायां। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी, लख कुर्ब लख थोरा जो तव्हां मुंहिंजे परफॉर्म खे, मुंहिंजी अदाकारीअ खे पसंदि करियो था। अपर सिंध खां शिकारपुर, लाड़काणू, दादू, मोरो ऐं चंद ॿिया शहर जिन फेसबुक जे मुंहिंजे पेज जे मैसेंजर में मूंखे SMS कया दोस्तनि, सो उन्हनि जी वॾी महिरबानी। उन्हनि मुंहिंजे कम खे सारायो, मुंहिंजी परफॉर्मेंस खे सारायो। थैंक यू वेरी मच। ऐं लाड़ सिंध में बदीन ऐं मातली उन्हनि दोस्तनि जी वॾी महिरबानी जिन मूंखे यादि कयो, मूंखे सारायो। उन्हनि जो चवणु इहो आहे त भाउ साजिद तव्हां स्क्रीन तां ग़ाइबु थी विया आहियो, सो वॾी ॻाल्हि न आहे भाउ। ऐं स्टेज ड्रामनि में ऐं टीवीअ जे रिकॉर्डिंग में मसरूफ़ हुउसि, सो हाणे फ़ारिग़ थी वियो आहे इंशाअल्लाह। पंहिंजो कमु शुरू आहे वरी सोशल मीडिया जो। सो थैंक यू मुंहिंजा भाउ, तव्हां मुंहिंजे कम खे सारायो। ऐं असांजो हिकिड़ो प्यारो ऐं बहितरीनु क़िस्म जो दोस्त इंडिया खां जगदीश राणा साहबु, जेको हैदराबाद दखन इंडिया जे शहर में रिहाइश पज़ीर आहे। भाउ खे मुंहिंजो ड्रामो बाप और बेटा दिलि जी गहराइनि सां पसंदि अची वियो आहे। सो हुन भाउ मूंखे तक़रीबन 50,000 रुपया इनाम तौर पंहिंजो मुंहिंजे बैंक अकाउंट में हुन ट्रांसफ़र कया आहिनि। सो भाउ जगदीश राणा, थैंक यू वेरी मच। तव्हां मूंखे इनाम जे क़ाबिल सम्झो ऐं मुंहिंजे कम खे क़ाबिल सम्झो। ऐं इंडिया में जिथे बहितरीनु क़िस्म जा अदाकार रहनि था ऐं उते मुंहिंजे ड्रामे खे तव्हां पसंदि कयो त इहा मुंहिंजे लाइ वॾी हिकिड़ी दिलि जी मूं लफ़्ज़ कोन्हनि छा उनखे पेश करे ॿुधाईंदो आहे कि मूंखे वॾी ख़ुशी थी आहे इन ॻाल्हि जी जो तव्हां मुंहिंजे ड्रामे खे पसंदि कयो आहे। सो बहरहाल इंडिया जो जॾहिं मां नालो वठंदो आहियां त उहो अदाकारनि जो मुल्क आहे। 100 चकर कन में झले ॻाल्हि कंदो त बाबा हिते वॾियूं फिल्मूं, हिते वॾियूं बलाऊं रहनि थियूं, हिन मुल्क खां पासो कजां। सो हुन मुल्क में तव्हां मुंहिंजे कम खे पसंदि कयो, तव्हां मुंहिंजे कम खे सारायो। सो थैंक यू जगदीश राणा साहब, थैंक यू वेरी मच। मुंहिंजे कम खे पसंदि कयो ऐं तव्हां मूंखे इनाम मोकिलियो। ऐं सभिनी दोस्तनि खे भाउ जगदीश सां बि इहा ॻाल्हि कंदो हलां त हींअर मुंहिंजो ड्रामो दुबारा लहण वारो आहे पंहिंजे मैदान में, बाप और बेटा। या इन जी उर्दू में हिकिड़ी एपिसोड लिखा वियो जंहिंमें 3-4 कैरेक्टरनि जेके मूंखे करणा आहिनि ऐं फुल मज़ाया, फुल कॉमेडी। इंशाअल्लाह वॾो मज़ो ईंदो तव्हांखे कमु ॾिसण में, मूंखे कमु करण में वॾो मज़ो ईंदो। त दोस्तो, तव्हां पंहिंजी दिलि खे थामे वियो, तव्हां पंहिंजी दिलि खे रोके वियो, छो त मैदान में लहण वारो आहे सिंध जो फ़नकार, छो त हुआ नाले वारो अदाकार साजिद अली ख़ान मंगणार। सो दोस्तो, इंशाअल्लाह तव्हांजे दुआनि जो पुरज़ोर अपील जो उम्मीदवार आहियां त तव्हां दुआ कजो। इंशाअल्लाह ड्रामो हिन मरतबो वॾे धमाके सां उलाइण वारो आहियां। सो इंशाअल्लाह गॾु आहियूं। भाउ जगदीश राणा, थैंक यू वेरी मच। तव्हां मूंखे इनाम मोकिलियो ऐं तव्हां मुंहिंजे कम खे पसंदि कयो। ऐं मूंखे इहा बि उमेदु आहे त तव्हां ज़रूरु मुंहिंजो ड्रामो जेको आहे सो पंहिंजे दोस्तनि ताईं उन्हनि खे बि ॾेखारियो हूंदो। सो वॾी महिरबानी भाउ, थैंक यू वेरी मच। सभिनी दोस्तनि जी महिरबानी। अल्लाह हाफ़िज़। मिलूं था ड्रामे बाप और बेटा में।